खेचन बांधू मुठी, भरे सभामा वात करू, म पवार, राठोड, जाधव, चव्हाणेर बेटी करतानी सभा गजाई। अरे भिया, ओर आवल्यार तमाम लोक छा, करतानी आपणे भेने ओनुरो इज्जत करेर काम सुद्धा तमार हमार रही जाणो। अतरीज वात कोनी, मन वाटत आजी काही माती गोरमाटी केलागे, पण मन जास्त वाते बोलणो कोनी। कहा तो सारी हेन तमाम लोक जेर वाट देखरेचा, असे तमार हमार मार्गदर्शक, अखंड बंजारा समाजेर मार्गदर्शक, आज जवळपास पूर्ण भारतभरती लोक येत आमेलेचा आणि वो सेले कोनूर वाट देखरेच। भिया, रविकांत भाऊ, सारी तमार पर बोलन चलेगे, करतानी म भी तमार पर एक बात बोलू छू। भिया, आज जे तमार बद्दल कोई लोक बोलते हेणो, ये वातेन तम वाईट मत वाटो। कहा तो तमेन एक वात केदू छू भिया, जे झाडेन आचो फळ लागच, वोच झाडेन लोक भाटा मारच, ठाले झाडेन कोई मारतो रेनी। करतानी तम एक वात ध्यान करन लीजो, तमेन जे कोई काही टीका टिप्पणी करते हेणो, अरे तम जतरा तमार लार फळ लाग मिलेच भिया, ये लोकुन वो फळ सहन कोनी हेरो। करतानी ई वात आगी, करतानी अतरी वात के थांबू छू। तमार हमार जे मार्गदर्शक छ, सारी भेन, जे जे लोक सुते हेरे छ, सारी भेन जागे हो। कहा तो अब एकलो रविकांत भाऊ बोलेवाळो छेनी, कार्यक्रमेर समाप्ती हेवाळी छ। सारी हेन ऊपर हात करतानी सेवा भायार जय घोष घालेर छ। रातेर 12 जरी बजरे हेणो, येती आवाज वो मंदिरे लंग जाई चाणो, येती आवाज वो दिग्रसे लंग जाई चाणो, येती आवाज वो उमरीगडे लंग जाई चाणो भिया, जस तू गोरमाटी रावले अच्छा। सारी हेन ऊपर हात करतानी केर छ, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की जय। गोर, जय सेवालाल। धन्यवाद। वो कार्यक्रमेर हेडिंग छ बंजारा जनजागृती अभियान। भिया, बंजारा जनजागृती अभियान कतो काई? अरे आज देखरे छा भिया, परिस्थिती अतरी अवघड तमार हमार समाजेर छ। जना रोडेर कामेम जावछो, रोडेर काम कररो हेणू तो गोरमाटी, भाटा फोडरो हेणू तो गोरमाटी, एकांडी बिल्डिंगेर काम कररो हेणू, आणि वो बिल्डिंगेर चौकीदार हेणू तो गोरमाटी, साटा तोडेन जारो हेणू तो गोरमाटी। अरे भिया, याडीर पेटे माईती जन्मेन आये जना काही मातेप लकान लायते काही, साटा तोड्या तो हाम, भाटा फोड्या तो हाम, कतराक दन भिया, करतानी तमार माईती तो पूछो, ई जे कार्यक्रम दिदी छ, बंजारा जनजागृती अभियान, येर लारेर जे काही रिझन छ, ही घणो मोठो। आज मन वाटच अतरा मोठो कार्यक्रमेर नियोजन किदे। कारण तमेन सारीन विनंती छ की कोई गडबड करेल छेनी। कहा तो भिया, तमाम लोक ये सेवा भायार पावन नगरी माई बेटे छा। आणि सेवा भायार नगरी कतो अबाल मन वाटच बापू केनगे, अरे येतेर धूड बटान जरी घर लेगीन काही स्वप्न दिटे, तो वो वाते खरी हे जावच। आणि तमाम लोक ये काशीर ठिकाणे जर कधी काही चुकीर वाते करते हेणो, तो भिया ई व्यवस्थित वाते छेनी। करतानी तमार माईती जाव कुछ। आज पोहरादेवी माई जत्रा भरायच, जत्रा अतरी मोठी भरायच की जत जारेचो वत किडी अंगूर लोक वेरेच। आणि अतरा लोकू माई, अतरा साले माई तमाम लोक देखरे छा भिया। कुणसे नेता पुढारीन कळो कोनी, कुणसे लोकून कळो कोनी की अतरा लोक समाप्ती हेवाळी छ। सारी हेन ऊपर हात करतानी सेवा भायार जय घोष घालेर छ। रातेर 12 जरी बजरे हेणो, येती आवाज वो मंदिरे लंग जाई चाणो, येती आवाज वो दिग्रसे लंग जाई चाणो, येती आवाज वो उमरीगडे लंग जाई चाणो भिया, जस तू गोरमाटी रावले अच्छा। सारी हेन ऊपर हात करतानी केर छ, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की जय। गोर, जय सेवालाल। धन्यवाद राजभाऊ।